डांगर की कमी बेरा होए करे। मुख्य अतिथि बनाए थे, उसमें आप अपनी जुगनी ने भी लेके गए थे। हाँ जी, तो राम राम जी सारयां ने, स्वागत आपका अपने एक और नए व्लॉग में। और सब कैसे? उम्मीद आप सारे ठीक होगे। व्लॉग ने लाइक कर दियो, शेयर कर दियो और जो नए जुड़े हैं वे चैनल ने सब्सक्राइब कर लियो। अगर आपके मन में कोई सवाल जवाब है तो कमेंट कर लियो। तो आप देखण लग रहे होगे अपने जमा थोड़े से पशु हो रहे हैं, जो अपने मेन मेन पशु हैं नी, वे सारे हैं अपने घर पे। गायां का आपने पता है, अपनी डेयरी में गई हैं और ये लाग रहे हैं अपनी मट्टो की दूध काढ़ण ने। ये थारे तै बात कोन करे, रूस रास गए। और दो दिन हो गए, मौसम हो रहा है बहुत ज़्यादा ख़राब। मतलब गल्ले तो बारिश का हो रहा है, गल्ले आंधी ऊंधी सी, हवा भी तेज चला, दोबारा तो ठंड होगी। जो अपनी ये दोनों काटी देखण लाग रहे हो तमे, इनकी मैंने कटिंग करी थी परसों चौथे, मतलब एक दिन में दोनों आगे कर दी थी। इनने है नी अपने मुंह के, फेस के बाल नहीं कटवाए जो रह रहे हैं, जो इनने बांध बूंद के करने पड़ेंगे। ये करवाए कोनी, बाद सीख रहे हैं, उसके भी रह रहे हैं और इसके भी रह रहे हैं। बाकी इनकी कटिंग करे बाद में अजीब सी हो गई है बटी। या तो जमाई गोरी गोरी सी लिकड़ आई या फिर भी ठीक रहे। और इसका और उसका हाइट का देखो फर्क, जमाई थोड़ा सा रह गया। छह एक महीना में उसने वो कर देगी या दबा देगी। देख लाया करो आप। और देखो अपनी है नी, ईब भी भैंसां के पैरां में दर्द रह रहा है। देखो साक्षी किस तरियां पैर ठाए खड़ी है, सारियां का रह रहा है दर्द। नुए रियाना का, नुए या ठावे है, नुए वा ठावे है। उन दोवां का आई ए कोन थी दिक्कत, नहीं है, मतलब बालक बूलकपण में थे, इस करके नहीं इनने इतनी ज़्यादा दिक्कत सी मैंने कोन, जिस तरियां रूबी होगी, या होगी, या होगी, इसमें भी कोनी आई थी अपनी दिक्कत। जो नू कहे करे नी, अक भाई वो रांझा आला, भाई रांझे के इनके वो कोनी, वो ठीक, मतलब ठीक रहा, अपने इसमें दिक्कत कोनी आई। बाकी सारे पशुआं में दिक्कत है ले। उन दोवां के शायद वैक्सीन वैक्सीन हो रही होगी पहला की, तो उस करके ना कोनी आई होगी समस्या, बाकी सारियां में आ ली थी समस्या। और आप तै आपने मिलवाऊं जो आज है नी, एक वो होगी, हम जा रहे थे थोड़ी देर पहले मंडी, उधमपुर मंडी, और है नी, उसमें आपने गूगल पे नू पूछ लिया, अमित डांडा कौन है? तो क्या बताया उसने? मतलब पूरी वो बता दी है कि भाई उसका पास राम राम भाई, सारे भाइयां ने। गूगल ने मतलब सारी चीज बता दी। इसका नाम भी बता दिया, उसमें एक तो साक्षी में ऐसा है। और एक साक्षी की बेटी, सारा है। तो उसने ये चीज भी बता दी, लाइव मिल्किंग करा है, नंबर के है उसका, मतलब सब चीज बता दी उसने। खतरनाक चीज हो रही है गूगल। गूगल खतरनाक चीज हो रही है। और अपनी जुगनी ने आपे सब तै वो बात बता दूं कि ये मेला में आप तै वीडियो गेड़ी थी जो कि काली रामण वह मुख्य अतिथि बनाए थे, उसमें आपे अपनी जुगनी ने भी लेके गए थे। जुगनी आपने भाई शो सा में कुछ कड़ियाँ लगाई कोन थी, वैसे दिखा के लेके आए थे कि म्हारी 21 साल की गां हो रही है, वह इस तरिया की कुछ है। और बाकी आप मेला के बारे में के कुछ कहना चाहोगे? सही था भाई, पहला मेला था और बहुत बढ़िया मैनेजमेंट करया गौशाला कमेटी ने और महाराज जी ने, बढ़िया प्रयास था। बाकी नू है बात होए करे, मेले खराब हुए, अच्छे निमड़े करा, बाद में जजिंग के ऊपर। जे किसे मेरे डांगर ठीक जीत गए तो मेला बढ़िया था, और जिसके जीत गए उन खातर बढ़िया था, जिसके बाहर काढ दिए उन खातर देखो, हल्का था। वो तो इसमें यानी थोड़ी सी कमी रही है इस बार। वह जे आगे मेला लगेगा तो उसमें पूरी कराई। मैंने कही भी थी, फिर मैं बीच में इस करके कोन बोल्या, मखा इनका बना बनाया काम भाई। मैं उड़ा ना तो कमेटी मेंबर था, ना कोई जजिंग कमेटी में था, तो मैं एज ए मतलब उड़ा चीफ गेस्ट था, तो मैं जाके जो उड़ा रोला पाऊँ तो थोड़ा अच्छा कोन लगा। जजिंग मैंने थोड़ी सी ठीक कोन लगी एक आधे पॉइंट से। तो मैं शुरू में यह बात कही थी भाई, जो किसी का भी पशु काढ़े नी जज बाहर है, तो वहाँ उसने कारण बता के काढ़ियो। भाई तेरी में या कमी है, भाई तेरी ठुई छोटी है, तेरी के हेड में पोल कोनी, तेरी या सुंडी बड़ी है या सुंडी जमा ए कोनी। तो इस टाइप को हर एक, मतलब, कोई भी पशु लिकड़िया तो है तो वो कमी की वजह से लिकड़िया है। और हालांकि कई बार जजा ने भाई अपने मन में बेरा सोच लिया हो, इसमें या कमी है, काढ दे। लेकिन जे वो जमींदार ने या बात बता के काढ देनी तो उसका पेटा है भर दे उसमें थोड़ा। तो वो दोबारा मेहनत करे नी उस चीज के ऊपर, तो वो चीज सोच समझ के करे, क्योंकि मतलब के है, किसी चीज मान ले किसी गाम में कोई डिफेक्ट हो गया, तो यार, सुंडी बड़ी होगी, न्यू मान लिया किसे की, तो वो सुंडी तो उसकी छोटी कर ए कोनी सकदा। ये तो कोई मतलब ऐसा यंत्र है कोनी, कोई सुंडी छोटी हो जाए। तो वो है नी फिर अगला कोई पशुधन तैयार करे भाई, दूसरी कोई बाछी गां और तैयार करे, तो कम से कम उसमें वा चीज जरूर देखे भई इसकी सुंडी बड़ी है तो इसने शो खातर तैयार करूँ या ना करूँ। हाँ। ठीक है, जिस तरह हेड में पोल कोनी किसे का, इसके छोटा है, न्यू मान लिया, तो यो बड़ा कोनी हो सकता कुकरे भी। हाँ, हाँ, तो ठीक है। यह चीज तो परमात्मा की दे परमात्मा ही दे हुई है। जे अगला ने ये चीज आप बता दिया नी, फिर उसमें उसका दुख कोनी होगा। इब कई भाई नू कर दे बिग्गे, बोला, तो नू तो बता दे कमी के है, नू तो बता दे कमी के है। तो उसमें जे बता भी दे नी, एक आधा ने मन्ने बताई है पर्सनली। हाँ। भाई बाद में जो मेरे भी आगे गल में घल गए, कहते भाई, भाई अमित, भाई तो पूरा है। क्योंकि अपना पशु है नी, सारे जमा जी ला के तैयार करा है। किसे ने इब अपने डांगरां में अपन नू लगदा है कि नहीं, म्हारे में किमे कमी है कि। आपका डांगर, आपका टाबर सबने अच्छा लागे करे। बालक आपका सबने सुथरा लागेगा, चाहे किसा गुंडा हो। और आपका भाई आपके हाथ से पाल्या होया अपने आपका पशु भी सुथरा लागेगा। जे उसने कोई मतलब बिना कारण बताए नू कह दे सीधा तो चल बाहर, तो दुख तकलीफ तो देखो हुआ है, सिंपल सी बात है, इसमें कोई दो राय कोनी। एक आधे भाइयां ने मेरे तो पर्सनली पूछा भाई, जज कमी कोन बताण लाग रहे, जोन सी मन्ने कमी दिखी मैंने उन तो बताया भी, भाई तेरी में या कमी है, इस चीज के ऊपर थोड़ा ध्यान दे ले। चलो, वो जगह आस्ते आस्ते, पर पहला मेला देखते बहुत बढ़िया, शानदार, मतलब मेला होया। इतने तो भाई आए, बहुत ज्यादा पशुधन होया। देखो, मेला की तरफ पहला मेला देखते ही नी, नू कोन लगा था भई इतना भी हो जाएगा के। मेला ने देखे नी, जो मैनेजमेंट थी, जो सिस्टम कर रखा था, वो सारा ओके था। बिल्कुल, लेकिन मैनेजमेंट में कोई कमी नहीं थी भाई। इतने आदमी खातर तो रोटी पानी का प्रबंध, हलवा तक बना रखा था गौशाला कमेटी ने। हाँ। दो दो सब्जी, रोटी, कोई किमे खाओ, चाय का प्रबंध, पानी का। बैठन, रिंग में जो से बैठे देखे थे नी, रिंग देखे थे, उनने बैठन पानी पहुंचा था। हाँ, और तो भाई कमेटी का तो, मैनेजमेंट का तो जिम्मा हो सिर्फ इतना है। हाँ। भाई जो पशु बाहर तै आवे, वो सेफ रहना चाहिए, सही जगह मिले। हाँ, सेफ थी वहाँ भी सारी चीज। सारी जगह मतलब ठाण मिल रहे थे सब ने। और ठाणा में भी सानी। ठाणा में सानी आ रहा, आटा तक लगवाया था मैंने सवेरे। हाँ। मैं सारियां इनका मिला के छोड़ दो, किसी की गां आगे ना चरण लाग जाए, कोई दिक्कत कोनी आवे। भाई किसी की बिचरोड़ी आवे, वो आगे उरे टिक जाए। शेड तीन थे, चाहे कोई बाहर बांधो, पेड़ तला बांधो, पेड़ तला बांध ल्यो, साइड में बांधना हो, साइड में बांध ल्यो, बाहर ओपन में बांधना, ओपन में बांध ल्यो। इतनी सुविधा है नी, किसे मेला में कोनी दिखी आज तक। भाई, आण वाले पशुओं खातर शेड ला के दे के, भाई, जड़ा मिले लगभग स्टोरी लागी मिला है, छोटी स्टोरी टेंट, आपका किराया लेके ना फिर डांगर बांधने पड़े है। लेकिन ओड़ा ऐसा कुछ कोन था। वो फिर सारी जज की मैनेजमेंट थोड़ी सी वा होगी बस या। मैनेजमेंट उसका, चलो उसने भाई पशु उन्हें सही काढ़े है, कोई सिफारिश भी ना किसी की सुनियो, किसी पे पीसा भी ना लियो, आपे मतलब गलत नहीं कहते किसी ने, लेकिन वा कमी रहगी जो बाहर काढ़ा वो बता के काढ़ना था। हाँ, हाँ। भाई इसमें या कमी है, इस करके बाहर काढ़ा। हाँ, तो उसमें नहीं कोई या दुख तकलीफ कोन रहा, अभी मेरा क्यों रीजन मेरा पड़ जाए नी। तो भाई मान ले किसी में सुंडी बड़ी है, मेरी बात वो उस बात लिए सारे मेले मांडे जाओ, भाड़ा लगांदा, वो जांदे और तो बाहर निकले, तो फिर सारी जगह होना नहीं यार। मैं माम करके, माम बोले एक अपनी जुगनी ने शो में लगा दिया, तो ये इन्हें फट दनी मना कर दिया कि अपनी जुगनी पोजीशन पे कोनी आवे। हाँ, डांगर की कमी बेरा होए करे। एक तो हेड में उसका पोल छोटा था, और जे काढ़नी है तो नू सोचो उसकी थोड़ी सी सुंडी, हालांकि है कोनी, हल्की सी है थोड़ी सी। फिर दूसरी बात, चलो जे अगले भाई जज जुज मेरे तै नू शर्मा जे भी हो, चीफ गेस्ट है, कमेटी मेंबर है, इसकी काट दे, कोई पोजीशन पर आ भी जांदी, फिर नू रोला होंदा भाई आप ये तो क्या मिला था आपकी गां जिता ली। तो इस करके अपन ने शो में इसकी एंट्री कोन करवाई, सिर्फ रिंग में ले गए जरूर थे नू एंड आगे दिखाण खातर। भी हरियाणा नस्ल की गां में इतनी ताकत है भाई, 20 साल की, 21 साल की उम्र में भी इस कंडीशन में रह सके। चलो कोई नहीं, जो भी होया निष्कर्ष बढ़िया ही होया। किसी की जीत गई वा भी बढ़िया, किसी की ना जीती वो भी बढ़िया। बढ़िया तो के, जिसकी नहीं जीती उन्हें भाड़ा लगा के आया, दिक्कत तो हुआ है। बाकी कुछ ना कुछ सीखण ने मिला है। मेरे खातर भी यो पहला ही मेला। यो एक रहा मेला, क्या तो जीत के आओगा बंदा, क्या सीख के आओगा, बस। मैं भी हार के कोनी आया करते मेला में तो। पहला ही मेला था मेरा भी वो देखण आला, नहीं मैं कदे मेला में गई ही कोन थी। तन्ने तो भी सीख आई होगी कि मैं तो मैं भी देख आई, सीख आई। जजिंग कर लेगी। हैं? ना, मन्ने इस चीज का ज्ञान कोनी, मन्ने मेला देखण का ज्ञान हो गया बस। बाकी और क्या का ज्ञान कोनी। सही मेला देखण का भी कोनी आया। किस तरिया? नू दर्शक बन के देख नहीं, आंडर डक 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 डक, नू सारे डांगरां धोरै, सारी स्टोरिया में, सारे दुकान आले पे, फिर बेरा पटा री, तो तू जाके ना उसमें बैठ गई कुर्सी पा की तरह। इब लग सही सीखी कोनी। सीखण का बात यह है, के नाम है, इतने जेंट्सां में एक लेडी पे ऐसे इस तरह घूम्या को जा के, हर एक की गां देख के और एक दुकानां में उनको, मतलब। कोई नहीं, इबकै मेरे पर पूरा जिम्मेवारी थी थोड़ी, मैं कोन सकूंगा। अगला मेला में तन्नै मैं लेके जाऊंगा, अगला सारा डाल के जाऊंगा। अच्छा, फिर ठीक है। चला फिर बहू अकबरपुर लग रहा। 23 तारीख नै है फिर वो तो। चल। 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 चल।